घर में बात थी कि आप जो भी हो, खुदा की कसम, लाजवाब हो। मान गए, तेरी स्कीम ने कुत्ते नहीं खांदे फीम नू, ऐसी की तैसी उसकी, अर जो घी में बता जा खुशकी। बात ते भाई तेरी मान गए भाई आज। नहीं, कड़े तै ल्यावै है यादगिरी, हमने तो अचंभा इस बात का है। जुल्म करे था, कई एक बूढ़ा और देखा है, वो पुराना तोताराम। उनका तो बात बात याद है जी। हाँ। रागनी कोनी। उनका बात बात याद है बस। ये बात ना गलत हुई बात है। हाँ। ये फिर देख, हर एक आदमी फिर में उसने भतीजा ना ठहराया ना, और यार पचन रह गया। एक से, सबका एक से हिसाब थोड़ा हो। ना भाई, थोड़ा सबका अलग अलग हो। अलग अलग। देखो, एक बात और है। मिठाई खावे तो मौसम भी चाहिए। एक बात और है ना, गुरुजियां ने तो न्यू चाले पाड़ दिए मेरे ज्ञान ने। बोल्या, हेरी तोरी के सा फूल में क्यूकर वा तर्ज ते ला दिया करेगा। या है। या है। हाँ। मम्मी मत न्यारी पकड़ मेरा। वो देख, हाथ वो पोता ल्याया सही। के सा फूल मेरी मम्मी। मम्मी छोड़ दिए री राम हाथ, देख तोरी के सा फूल में। के कहा? हेरी इश्क नशे में तू टूल से। यो जमल बहुत घणा री मजबूर से। हेरी कोनी रहेगा अपनो गात, गई बैठ पाप की री झूल में। या क्यों कह दी चाचा? चाला पाड़ दिया या भाई। कह क्यों दी? तो क्यूकर अरनीति करण लाग रही है, पाप की झूल में बैठ गई, क्यूकर रहेंगी ये गात? हाँ। कौन रहे अपने गात, गई बैठ पाप की झूल में। और फिर इसे में आगे जाके हाँ। मांगे राम। हाँ, गा दिए, गा दिए, के डर से? अगला रब करना मेरा। बोले, जो आओ जी, वही फेंक दी। मांगे रोम रोम जात से, इब ते तेरे सारी हाथ से, अरी पाप रहेगा सदांगल, यो धर्म में ल्याकर किते भूल में। क्या बात। धर्म तो भूल में मिला। के प्यागी एक नार ले री थी रे, दोनों मर्द की मौत के हथियार ले री थी रे। मैं नू बोलूं मंदा मंदा। तार देगा पार के। सकता यो रे धंधा। ये दाचन के डोज हैं चाचा। अच्छा, अच्छा, डोज दे, डोज दे दो भाई। मैं सोच रहा था भाई, ये तो को गाना है यू। यू किम पार तारेगा मखा। हाँ जी। कुछ नहीं, आज मैं कर दिया काम। रागनी है ना? फिर की हो गया, जाना तो पड़ेगा ना। भाई। बे, मी में नहीं भाई। न्यू मी में कौन जान देगा भाई, घर बसे, रोटी होएगी, आड़े सारे काम होए, मेरा न्यू क्यों करे? काम तो सारे हैं जी। फिर? वो दिखते नहीं। हाँ रे, सुधीर। हाँ बाबा। जिस दिन तक गुरु लक्ष्मी चंद ने दोनों हाथ धरे थे मेरे सिर पे, और उस दिन तो मेरी लगन लाग रही है हर पे। हर एक दिन जाना से सब ने परमेश्वर के घर पे, और बछेरे ना जाना है। हाँ जी। एक दिन जाना सब ने हर के घर पे। घर पे। और मांगे राम चल ने के टेढ़ा रोग काट दिया। मांगे राम एक दिन जाना हर के घर पर, चल ने बतेरा गा लिया। ओहो, बतेरा गा लिया। और कित था? मामा का था। और उड़ा अपने जावे था। न्यू की न्यू फिट बैठे उड़े। उड़े फिट बैठा थी, चाल इब ताड़ा मामी की तेरी पार पड़े ही ना। और उड़े भी के एक दिन जाना हर के घर पे, मांगे राम चाल नाले तो बतेरा गा लिया। हैं? गजब। गजब कर रखे बा गुरु जी ने भी। अरे एक आधी बा मैं बूझ लेंदा उसने सुधीर। हाँ जी। घणा राजी था वो मेरे पे। म्हारा पिताजी जानू सांग सूंग ते नाट गया उसने। वो तो बतेरे बेचारे ने ताण मारे रे, बोला जिंदगी बनेगी कली करण दे नाम इसका। है, तू ढूंढ लिया काम हम कोना, हेट चुद। उल्टा हेट चुद को आगा आ गया बेचारा, के करे? बड़े आदमी मानना। अर वह फिर भी हमने गेला छोड़ना ही नहीं था। सरू का सांग मन्ने उसका 50 में देख्या था। हाँ जी, 1950। 1950। अर भाई वो समझ ले चाले गए, जाणू अपनी जन्मपत्री थी, उस पर न्यू भी बेरा था, भाई फलाना दिन 10 बजे उड़े शरीर पूरा ही होना है। ठीक बात। तो इतना हम तो उसकी माला जपे गए ना, तो कदे मन्ने न्यू गुरु मना के तू मेरा गुरु है, अर मैं ल्या नाच ल्यूं के गा ल्यूं के, कोई मतलब नहीं। मन में खटका। मन में खटका हुआ, सांग देखते देखते गुरु धारण कर लिया हमने तो इतना नो। भाई गुरु जी मांगेराम। फिर वो म्हारा बाप धोरे बैठा था, या बात चला रहा था, इतने में वो आ गया बाबा भगवाना का आगे देख अपने किरसोले में। तो वो आ गया, बोला, "आ भाई भगवान दास।" बोला, "आए भाई मांगेराम।" बोला, "अरे मेरे भगवान दास मन्ने जनेऊ दिवाणिया था, जब पहलड़ा ब्याह मेरा सन 60 में होया था।" हाँ जी। तो वो बैठे थे न्यू के न्यू बतलावें थे, मेरे भी समझ में बात आवें थी सारी। जब क्यों ब्याह हो लिया तो घबरेटे हो गए। हाँ जी। तो न्यू बोला, "भाई, मन्ने तो कदे ना तो गाया अर ना मैं गाण जाणदा, बात बातां में, लखमी की बातां में, डूंगे विचारां में, इनमें बड़ कै नै, मन्ने तो अपने मन मन में गुरु धारण कर लिया।" मखा, "कौण कर लिया बाबा?" बोला, "भाई लखमी।" अर मखा, "यू मांगे लखमी का चेला है?" बोला, "हाँ।" मखा, "तू भी लखमी का चेला, तुम दोनों भाई हो गए, और तू मेरा गुरु, और यू मांगे मखा मेरा गुरु, तुम तो दोनों ठीक लाग ठिकाणे बात या तो।" बस गुरु हो लिया मांगे पाछे म्हारा। हाँ, घर का ही सांग हो गया। घर का सांग हो गया इधर। न्यू बनी।